या, ओ भैरा कका, सगा हंव वो। मंगइया? यहाँ कहाँ के मंगइया आगे निपोर के बिहाने बिहाने ना, लॉकडाउन में साले हमला खाय बर नहीं मिलत हे, निपोर के मंगइया मन। चल राजी, जा भागो, दूसरे घर जा। मैं सगा हंव वो, सगा, सगा। मैं गोलू हरों, गोलू। कहाँ के गोलू बेटा? गोलू वोलू नहीं जानों बेटा मैं। अरे मैं गोलू हरों वो, गोलू, गोलू। अच्छा, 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 भोलू। कौन भोलू बेटा? अरे गोलू गो गोलू, वो होली समय आय रहेंव गो, टकलू हो गेंव ते चिन्हात नहीं। अरे तो चिल्लात का पास निपोर के मन भैरा समझत के मैं सब जानत हूँ। अरे यार, मैं गोलू हरों गो, अमलेश घुंघरू करा घूमत रहेंव गो, कहाँ हे अमलेश घुंघरू ह? कमलेश नंगरू? कहाँ यहाँ कमलेश नंगरू? नहीं रहा यहाँ कमलेश नंगरू। अरे यार, एकर करा बात कर। सुन ना भैरा कका, एकदम मैं वो का बताहाँ गा, बहुत तबीयत खराब हे मोर भाई के, ओकर पैसा 100-100 दे देते गा। हाँ, ठीक है बेटा, कहा था ठीक है। अरे, 100 केहेंव गा मैं, 100 रुपया केहेंव। हाँ, एक ठो तो देहूँ बेटा, ते बोले एक ठो दे के तो दे दे यार। 100 रुपया कहिथों ते एक ठो बिना जबरन के धरे मैं तोर करा बातें करना बेकार हे भैया, कसम से दारू के जुगाड़ नहीं होही कर कर तैसे लगत हे। ले दादा, मैं जात हूँ। हैं? जात हूँ, जात हूँ। काला खाबे बेटा, यहाँ कुछ खावा के नहीं। अरे मैं जात हूँ भैया, मैं तोर घर खाए नहीं आया, पैसा बर आया हूँ। हाँ, भैंसा, भैंसा होती होही बेटा, जाओ होती देख। यहाँ कुछ नहीं रहा। वो मैं तोर करा पागल हो जाऊँ दादा। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। बड़े कहाँ हे? का बोटो बोटो देखा, संस्कार नाम के कोई चीज नहीं, चल पापा। और ऐसी कैसी? छोटे हो, मोर ऊपर हाथ उठा सकते हैं। बड़े कहाँ हे, तेला बता। अबे मिही बड़े हरों। साले चोर। कैसे करबे भैया, वो का हे, दोनों झन एक समान दिखथन लगा। चिन्हे नहीं सकस का, दिमाग खराब करके रखता। नहीं। का सब बढ़िया भैया? एकदम बढ़िया, ते बता। वो का हे कि बहुत दुख के बात हे भैया। अरे छोटे, का हो गया तोला यार? मैं बता नहीं सकूं भैया। अरे बता ना पगला, कैसे कर सकते हैं? अरे मैं बता तो नहीं सकूं। अरे बता, बता, चल बता। अरे मैं नहीं बता अरे तो सकूं। मोर के नहीं बताबे, कोला बताबे यार, इससे बात कर, चल बता। अरे बहुत दुख के ना, एकदम ज्यादा दुख वाला बात हे। हाँ, तो मैं दुख नहीं सुन सकूं, कैसे बात कर, चल बता। अरे मैं बहुत अरे छोटे, रो वो मत, चुपचाप से सीधा सीधा बता। अरे मैं का बताऊंगा? बता ना बे। प्यार से भी पूछ सकता है। अतना जाने प्यार से पूछा तो समझ नहीं। अच्छा, चल बता। अच्छा, का बताबे भैया, मोर भाई मास्टर ला जानथस? हाँ, हाँ। का होगे, कुछ बताबे अब? तो ओकर तबीयत एकदम जबरदस्त खराब हे गा। ए भगवान, का होगे रे? मतलब निपटने, मतलब वो वाले स्थिति में चल दे हे। अरे। तो एकदम जरूरत हे गा पैसा के, कम से कम ना 150-200 रुपया के जरूरत हे। ऐसे 150 रुपया में मरत आदमी ह बांच जाही, इससे बात करत हस ते ह। अरे ऐसे बात नहीं हे गा, 150 रुपया बस खंगात हे। खंगात हे, पिए बर। पिए बर नहीं गा, ओकर तबीयत खराब हे ना, बाकी पैसा मैं इलाज बर। हेलो। हाँ मास्टर बोलत हूँ। अरे तो से 100 साल जीबे मालिक, तोरे बात करत रहे हमें कहीं दे। कैसे हस गा, का कहा अरे मोला कुछ नहीं होय, एकदम अच्छा खासा हूँ। हाँ। टुरा गे का दारू के चक्कर में तोला बोलत हों, समझ अरे दादरे। बहुत तपत हे, दारू भी नहीं मिलत ना, तो अच्छा, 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 खराब, बहुत अत्याचारी करत भाई, काला बताओ मैं। अरे दद्दरे। 1 रुपया मत देबे, वो ले भगा एक। हाँ, हाँ, ले चल, ठीक है, ठीक है, रखत ना। हाँ, ठीक है। मैं बोले हूँ ना, वो दे, वो भाई लगा रहे, इसमें जान रहे हो, आवाज सुनत रहे, कैसे सुने। तोर ऐसी तैसे फोन लगा रहे हैं, सब बने बने हावे मन। 1 रुपया के जरूरत नहीं है। साले ते पिए खाए बर मरत हस, मांगे होबे नहीं दिस होही, त फिर ते यहाँ के माल मांगत। चल निकल, चल निकल। और ऐसी तैसी मर जा साला मन। मया होगे रे तोर संग, मया। हाँ, बोलिए भाई, सब बढ़िया? एकदम बढ़िया रे बाप, फर्स्ट क्लास बोल, एकदम झकास। पंगवावत हस कि नहीं ये साल? अरे पंगवाना मांगता रे बाप, लेकिन अपन को साला टोनी से नहीं मिलता, जीजा जाए साला एक ठो सेटिंग किला तो बाप उसको बाप ने बिगाड़ के वाट लगा दिया बाप। अरे सब मिलती, दाढ़ी वाढ़ी बनवा, एकदम हीरो टाइप के बनबे तब तो मिलही। नहीं रे बाप, अपन का अच्छा चीज फैशन है रे बाप, अपन कुछ नहीं करे। फैशन नहीं, मंगैया टाइप के दिखता है। अलग बात है रे बाप। अरे वो सब चीज ला छोड़ भाई, मैं का दुख ला बताऊं यार। क्या हो गया रे बाप? अरे मोर भाई एक्सीडेंट हो गया। अरे तेरी, क्या हो गया रे लुड़ू? अरे छत में बैठे रहिस हे। हैं? छत पे बैठा बैठा कैसे एक्सीडेंट हो गया बाप? अरे छत में बैठे रहिस हे, मोबाइल में गेम खेलत रहिस हे, ओकर बाद गाड़ी आके ठोक दी। अपने मिला है, अक्खा अपन मिला इधर के एड़ा बनाने के लिए तू। क्या बात करता है यार, चल निकल, काम क्या है पहले बता दे अपन को। अरे का है भाई, बहुत दिन हो गए ना। अच्छा, तेरे को पीना मांगता। 150-200। उधर देख रही ला, सीधा जाना और यहाँ से कूट ले पहली बात तो। अरे, त कहाँ जात हस रे? अरे भाई, मैं तुही ल खोजत हंव रे भाई, मैं कुकुर माकर कस दिन भर, समझ में, काला बताबे मैं सब ला। अबे, पिए खाए गन कोई दोस्ती वोस्ती नहीं, चल निकल। अरे भाई, तिही भर मोर जुगाड़ कर सकथस रे भाई, काबर अइसे? अबे, काय के जुगाड़? कोई जुगाड़ उगाड़ नहीं। एक हो में कोई दोस्ती नहीं। दोस्ती में पीना खाना जानत हंव, लेकिन आज नहीं भैया, यहाँ साले दिक्कत चलत हे, पे खवाई को। तुम्हार भाई नो आज? नहीं हो। हरत रे भाई, मैं सब अरे नहीं, नहीं, नहीं। छत्तीसगढ़ मोरे, मैं अरे नहीं भाई, अरे, थोड़ा अरे यार, यार, अब मैं क्या करूँ? ये मैं खुद जुगाड़ में साले मैं जिया खाता हूँ, दिमाग खराब करके रख देता हूँ। सर, सब लोग पीते बिना चक्कर में दिमाग खराब करके रख है। ना भाड़ा में जैसे मुझे ते बस, बस, बस। भाई, अरे घुंघरू तो कैसे करा? निपोर के पे खा मर जा साले। दे दे लात। अगर साले मन हम मार पड़े। साले पे तो कितना खराब चीज नहीं जाना, साले कितना घर मन बर्बाद होता है। सीखता ऐसे तो ना मार पड़े। मर जा साले मन पे खा, मैं का पर कितना खराब चीज है साले, पीना तो नहीं समझे। साला खत्म मुहिल करना पड़े। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर अमलेश भैया करा वीडियो बनाए बर आए रहे ना, आज फाइनल हो गया, आज घर जाबो। अउ ये वीडियो बहुत जल्दी आना है। मोटर गठरी, हाँ, हो गया। हाँ। मोटर गठरी मान रहे हो? हाँ, हाँ। तो पहले फुर्सत में निकल। तो बहुत जल्दी वीडियो आने वाला है, तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो, वीडियो पसंद आई तो, और शेयर कर बिल्कुल झन भूलो, ताकि सब कोई हंस सके। इतना मेहनत करके यार मास्टर भाई है, पूरा पगला पार्टी की टीम में बहुत बताई कि हंसा गुदा हमेशा प्रयास रहती है मन के। और नितेश भाई, बता संजय भाई। कुछ बोलो। कुछ है का? तो अमलेश भैया बहुत मया दुलार दे, समझ लो, ओकर लिए बहुत पैसा। बहुत पैसा। ये रख भैया, वो नहीं। कहाँ तो बोरी ला रे? जाए बर तिही हमन ला देबे। पैसा से आगे। तो मया दुलार बनाए रहू, बहुत जल्दी फेर हमन मिलबो नया वीडियो में। और बस वीडियो देखत रहो पूरा। जय जोहार। जय छत्तीसगढ़। बाकी पैसा मैं रखा करके बोलूँ नहीं। अरे नहीं, वो पैसा तो बहुत जरूरत है, लेकिन 150 रुपया खंगात है, ऐसे कहा तो। चलो। वन, टू, थ्री। दारू मर रे, ऐसे ही। एक्शन। चलो। त साले 150 दूर दे। ये तो वाले, वन, टू, थ्री। त कैसे दे, त कैसे 100-200 रुपये में बात है तो रे यार। अरे यार।